जोहार, हम सुभाष मुंडा, आदिवासी अधिकार मंच राज्य के अध्यक्ष, आपने मन के पूरे झारखंड वासी मन के सरहुल प्राकृतिक महापर्व कर बहुत बहुत शुभकामना और बधाई। सबकर परिवार खुशहाल रहे, सब कोई अच्छा से त्यौहार के मनाए और ख़ास करके हड़िया दारू से दूर रहें और भाईचारगी कर इस त्यौहार में हमें संदेश दे पारब, ये हमीं के कोशिश करे है। और सब कोई के हमीं कर खाली आदिवासी परिवार ही नहीं बल्कि जितना भी हमीं कर इस राज्य में रहे वाला सब कोई से हमारा आग्रह है इस सरहुल त्यौहार में सबकर भागीदारी हो और एक नया संदेश देवे कर काम हमरे करब। ये बात अपने मन से उम्मीद करीला और आसरा भी करीला कि सब कोई मिल के इस त्यौहार के बढ़िया से मनाब। सब कोई के जोहार।